संगवारी हो, मैं तैयार हो चुके हवं। अभी ये कान के पहिने हंव, थोकन बाद में चेंज करहूँ। तो सबसे पहली हमन ह कर लेथन भगवान के पूजा, राखी वाखी पहना लेथन, ओकर बाद हमन ह निकलबो, है ना। तो यह फूल उल लाइस हे। तो चलो संगवारी हो, और हाँ, एक चीज और, तो ये वाला राखी ले रहे हंव संगवारी हो, ब्रो वाला। तो संगवारी हो, पूरा तरीका से हो चुके हंव मैं तैयार, और फूल भी आगे। अब भगवान के पूजा करबो, और ये दिखत ना, तेन ह राखी हरे। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ पूजा करत हंव। तो संगवारी हो, देख सकत हो हमर मंदिर ला, और भगवान के भी मैं कपड़ा बदले हवं। देख सकत हो आप मन ह लड्डू गोपाल के पूरा थोड़ा सा साफ सुथरा करे हंव। तो चलो संगवारी हो, थोड़ा सा आरती आरती कर लेथंव, ओकर बाद मैं ह राखी पहनाहूँ भगवान ला। त ए जगह मैं ह भगवान के सबसे पहली आरती करत हंव, ओकर बाद राखी ला पहनाहूँ भगवान ला। वो फूल वाला टाइप के ले हंव ना, गुजगुजा वाला राखी, उही वाला ला पहनावत हंव। देख सकत हो, ये राखी ना मोला बहुत पसंद हे संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो सब भगवान में चढ़ा दे हंव राखी ला, तहन पूजा ला संपन्न करे हंव। देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हेबे, अब हमन ह निकलबो। भारी गर्मी संगवारी हो, भारी गर्मी हेबे, और पानी नहीं गिरत हे, और रायपुर में पानी गिरत हे कहात हे। तो चलो संगवारी हो, ज़्यादा टाइम नहीं करन, निकलबो जल्दी से। तो हमन ह मोहरा पहुंच चुके हन। देख सकत हो, पहले शुरू दुकान में रुके हवन, त कुछ कुछ लेबो ऐसे करके। और देख सकत हो, दुकान में हमार सीजन से भरे भरे दिखे, सीजन में अउ ज़्यादा भरे दिखे संगवारी हो। तो ये जगह एकर बर कपड़ा देखत रहे हन, अउ ये जगह गंगा गरियावत हरे आदमी से, अउ पूरा साड़ी मन ला टांग के रखे हवन। दिखा तो। ये ठीक लगत हे, है? ये रख ले, ठीक है। तो देख सकत हो संगवारी हो, हमन अपन दुकान में आ चुके हैं और एकर बर कपड़ा ले हन, मोर बर साड़ी, आहूँ ना तब लेहूँ, मतलब एल ही। तो अभी रात हो चुके हैं, तो घर जाबो जल्दी से। बाय। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन सब मस्त हो। तो संगवारी हो, हमन ह मोहरा आ चुके हवन। अउ तो रात कन में ज़्यादा कन ब्लॉग नहीं करे हव, आए हन तेने बस करे हव। तो आज हरे रक्षाबंधन, 31 तारीख, हमन आज ल मनावत हन संगवारी हो। तो आप सब भाई बहिनी मन ल रक्षाबंधन के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, एदे अभी हमन नाश्ता करबो, ओकर बाद टाक से रेडी होके निकलबो। तो संगवारी हो, राखी भी नहीं बांधे हो भैया ला, तो दुकान चल दे भैया हा, तो वहीं जाके बांधो राखी। और एक झन भैया तो बाहर में रहिथे, तो ओकर राखी पहुंच चुके हे। और एक झन भैया रायपुर गे हे, रायपुर से आही तो बांधो, नहीं आ पाही तो छोड़ के जाहूँ। और ओकर बाद मोर भैया है, ओकर बाद एक झन अउ भैया है, मामा के लड़का, ओला बुलाहूँ, तहन ओहू ला बांधहूँ। तो मिलथन खा के। तो संगवारी हो, जगह नाश्ता करत हन, अउ नाश्ता में काहे देख सकत, बरा गरमो गरम, अउ हे बे चिकन, अउ हे मोटा रोटी, अउ हे लेग पीस। तो खा के मिलत हन। तो संगवारी हो, हमन पूरा रेडी वेडी हो चुके हन, अउ यू नवा कपड़ा पहिन के मटमटावत हेवय राखी बर के। तो हमन दोनों का मटमटावत हन तैयार होके, है ना? नहीं मटमटावत हन। जय जोहार की दे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अब एदे तैयार हो गए हन ना, तो अब हमन ह निकलबो दुकान, तेकर बाद भैया ला राखी बांध के तुरंत जाबो सरफोंगा, सरफोंगा से जाबो कहाँ? हाँ, चलो, तो मिलथन संगवारी बाद में, बाय बाय। तो संगवारी हो, मैं दुकान आ चुके हंव बांधे बर। मोर वाला काकर हे? मोर वाला काकर हे? अब ये सब बना। रुक ना, देखो। दिखा दो। और गलत बन के मैं कैमरा को देख रहे हो। तो संगवारी हो, मैं हा भैया ला राखी बांध चुके हंव, अब गंगा बांधही। चावल ला लगान टिकली। ओ पिंकी दीदी दे हे। तो अपन ये दे, ये दे। पूरा खाना। तो संगवारी हो, हमन मोहरा से निकल चुके हन अउ अभी जाथन सरफुंगा। तो सरफुंगा हमन यहाँ पहुँचने वाले हन जस्ट 15 से 20 मिनट में। तो मिलथन आपसे वहाँ जाके। वीडियो बंद है, जल्दी आ, जल्दी आ, आना। तुम इसको खाना, सेव को। दोनों को ही देखा हुई जगह। हाँ। निकालो। तो ब्लैक कलर के नहीं लिया ना, यही कलर के ले हैं। संगवारी हो, राखी वाखी बांध डरेन, खाना वाना खा डरेन, तो जात हन। तो अपन मिल लो थोड़ा से। ए हरे दीदी के सासू माँ। जय जोहार संगवारी। और ए हरे दीदी, मतलब कि ननद, दीदी के ननद, और दीदी वहाँ लुका है, नहीं आवों वीडियो की के। और एती भांची मन ह। अब तुमन कहा ना? जय जोहार संगवारी हो। जय जय संगवारी हो। एती अब फिर से बोल, फिर से बोल, फिर से। जय संगवारी हो। तो चलो संगवारी हो, जात हन, अब विदा लेके समय हो चुके हे। तो चलो मिलथन बाद में मल्दी में। तो हमन ह शाम कन मल्दी पहुँचे हन, लेकिन थोकन के बाद में दीदी ह राखी बांधिस हे, मतलब ए ह बाद में बंधवाहूँ अइसे किहिस हे, गर्मी बहुत ज़्यादा रहिस हे। अउ तो ए जगह लता दीदी ह राखी बांधत हे संगवारी हो। कोन कोन पहचानथव दीदी ला, कमेंट करके बता। दिखाबे मत एती ला। तो संगवारी हो, हमन ह मल्दी आ चुके हबन। बहुत टाइम हो गए, लेकिन अभी ब्लॉग ला शुरू करत हूँ। दी राखी बांध चुके हबे, दिखा तो राखी ला। ठीक है, तो ते कुछ कहना चाहत हस? कुछ की ना? हैप्पी रक्षाबंधन संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, एमन ह ना गुपचुप गुपचुप ला हे, त एदे हमन ह गुपचुप पार्टी करबो इहाँ। तो देख सकत हव, ओती भैया हेबे, दीदी के हस्बैंड, और दीदी ला आही त दिखाऊँ आप मन ला। तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ए जगह एमन ह बनावत हे गुपचुप ला पहली शुरू, और ए जगह दीदी हेबे, ए जगह भैया, और ए जगह ये। के दाऊ काय करत हे? गुपचुप बनावत हे। हाँ। तन खाबो। हाँ। ते खाबे तो ले बासी तेला हमन खाबो। हाँ। तो संगवारी हो, हमर बुआ भी मल्दी में रहिथे, त ओकरो घर गे रहे, वही जगह है घर जगह। तो फिर ओकर घर के वीडियो नहीं बना पाया, तो अउ जाहूँ ना तो पक्का बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ। ओकर घर बहुत सुंदर है, आप मन ला प्यार हो जी ओकर घर से, तो जरूर से दिखाहूँ, व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, आज हरे 31 तारीख अउ अभी हमन मल्दी में, अब जाबो हमन हा अपन गाँव। तो दीदी भी स्कूल जाए बर तैयार हो चुके हे, अउ भैया चल दे हे। ओकर बाद ये जूता पहिनत हे। तो जाथन संगवारी हो, मिलथन घर जाके।